अंदर में ना फिर दो ठो गाड़ी मन ह लोड उड होत रहिस हे, ओकर बाद एकदम बहुत भगदड़ मचिस भैया। हमन ये धरना में बैठे हन ना, तुमन ओती काम चलत हे, वो आग ठंडा नहीं होय, अउ तय बिना बताए फिर चल देसु। कल के डेट में तोला कुछ होतिस, गांव वाले मन ला फिर हमला परेशानी होतिस कि जितनी जल्दी हो सके वो मेडिकल वाला प्रोसेस पूरा करके जो मृतक के परिजन है उनको जो भी उनका अवशेष मिले। स्पेशल ब्लास्ट फैक्ट्री पिरदा, जहाँ से चार लोगों की मौत हो गई, उस ग्राम पंचायत के सरपंच प्रतिनिधि हमारे साथ मौजूद हैं। पिरदा के हम उनसे बातचीत करेंगे। सरपंच प्रतिनिधि होने के नाते किस तरीके से आप, जो भी मृतक परिवार है, उनकी क्या मांग है, आप किस तरीके से काम कर रहे हैं और शासन प्रशासन का क्या आप तक सहयोग मिला है, पूरी विस्तार से हम चर्चा करेंगे। क्या लग रहा है, जैसे शासन प्रशासन की क्या भूमिका है? अब ऐसे भी अतेक बड़ घटना घट गए हे गांव में, और मोर गांव के चार चार परिवार ह दुर्भाग्यवश अब हमर बीच नहीं है। जेन घटना घट गे भैया, वो कोई बात नहीं है भाई, दुर्भाग्य है। अब हमन ये चाहत हन भैया कि अभी तक अब मोर गांव के तीन झन लइका के अवशेष भी नहीं आए, वो तीनों घर के लइका मन के अभी तक क्रियाकर्म मन चालू नहीं होए, जेन भी अंत्येष्टि कार्यक्रम करना है हमन ला, भाई कुछ हमन ला मिल जतिस। कुछ मिला नहीं है। मिला नहीं है अभी तक। और जैसे प्रशासन से हम, जैसे व्यक्तिगत मैं जानकारी लेना चाहेंव कि कब तक आ जाही कहिके, तो ओमन बतात हे कि एक हफ्ता के प्रोसेस है कहात हे। डीएनए टेस्ट का? जी हाँ, डीएनए टेस्ट होके रिपोर्ट आही, वो तो ओकर बाद हमन ला बताही, वो परिचय करके एक हफ्ता के प्रोसेस है, ऐसे कहिथे। तो वही प्रोसेस है, जैसे हो जतिस भैया जल्दी, तो ये सबो झन, मैं अभी, हमन एक मृतक पीड़ित परिवार के घर के सामने ही है, बैठे हन। तो ये मन ह काही नहीं करत भैया, पूरा कुटुंब सकला गे हे। अउ कुटुंब सकला के भैया केवल अगोरत हे कि वो कतका बड़, अतका बड़ हमला टुकड़ा मिल जतिस हमर लइका के, तहाँ ले हमन कुछ अंत्येष्टि कर्म ल करतेन कहिके। भाई जाए के टाइम तो जेन दुर्गति होगे तेन होगे भैया, लेकिन थोड़ा बहुत कुछ मिलतिस तो अंतिम में तो अच्छा से हो जतिस, ऐसे टाइप के वही ल अगोरत हन भैया। और दूसरा भैया, अब अलग-अलग संगठन बना के अपन हिसाब से वो गेट में धरना प्रदर्शन सब देवत हे। तो भाई मुआवजा के जैसे बात है, तो उचित मुआवजा जेन मिलना, जेन जवैया चल दिस भैया, लेकिन उचित मुआवजा जैसे मिलही आगे ओकर माता पिता मन है वो लइका के, ओकर मन के जीवन आराम से कट जाए। आर्थिक सहयोग हो आर्थिक सहयोग, जेन ओकर जीवन आगे है आराम से कट जाए भैया। और सबसे बड़े चीज़ भैया, ये दोनों चीज़ तो होही, वो कोई बातें नहीं है, लेकिन सबसे बड़े चीज़ ये है भैया कि आज अतका बड़ होए भैया, अउ कल अतका बड़े दुर्घटना के भी संभावना से नकारे नहीं जा सके। नहीं, बिल्कुल। तो हम तो चाहत हन भैया, ये घटना, दुर्घटना ला बहुत गंभीरता से हमला देखना है। अउ आज 10 अउ 12 के जनसंख्या है, कल 120 अउ 1200 के जनसंख्या भी हो जाही भैया मृतक है। तो हम ये चाहत हन भैया, ये फैक्ट्री बंद होना चाहिए, पूर्ण रूप से बंद होना चाहिए भैया। यही हमर मन के, मोर व्यक्तिगत और प्लस मोर गांव वाले मन के भी यही मांग, सबसे बड़े मांग है जी भैया। जैसे सुनने में आ रहा है कि शनिवार की घटना है जी। रविवार को आपके गांव के चार पांच लोग जो है जी। गए हुए थे, जो लोडिंग अनलोडिंग के लिए, जी। जो भी वहाँ पे माल है, बारूद है। ये है परसों के घटना है भैया, परसों के घटना है। आज बुधवार है, ये सोमवार के घटना है। ओतका टाइम मैं धरना स्थल में बैठे रहेंव भैया, जब ये घटना घटी। मतलब और चार लोग गए? तो हमन ह बाहर में धरना स्थल में रहे हन, तो अंदर में ना फिर दो ठो गाड़ी मन ह लोड उड होत रहिस हे। ओकर बाद एकदम बहुत भगदड़ मचिस भैया, भगदड़। अंदर में? हाँ, अंदर। अब भाई हमन ला पता चलिस, बाहर में सब गेट में रहिस ते मन ला। तो हमन यहाँ धरना में बैठे हन, तुमन ओती काम चलत हे, वैसे सब हल्ला उड़िस हे। ओकर बाद पता करवाए बर जब भेजेन ना, तो जेन धरना में बैठे रहिस हे, तेमा के पाँच सात आदमी मन ह, जिम्मेदार व्यक्ति मन अंदर गिस हे, तो प्रशासन ल पूछिस कि ये का तमाशा होवत हे। तो ओ मन ह बताइस हे कि जब ब्लास्ट होइस भैया जेन दिन, तो जेन स्थिति में, तेने स्थिति में सब छोड़ के भागे रहिस हे। तो अस्त व्यस्त अभी भी सब पड़े हे भैया, बारूद वारूद मन या रेडी भी होही। अंदर आप गए थे स्पॉट? हाँ, गे हूँ भैया, अंदर पूरा एकदम जगह तक तो नहीं गे हूँ भैया, जेन में ब्लास्ट होइस तेन में, लेकिन तो अंदर सुरक्षा कारण से जाने भी नहीं दिया। नहीं जान दिस भैया वो टाइम कि मतलब अउ फूट सकथे। भी कुछ भी। तो आज भी वही स्थिति है भैया कि कतको कन बारूद ह बन के तैयार रखा है, तो ओ मेर पड़े है, ओ मेर पड़े है, खुला खुला जगह में। तो ओला ना भैया, वो दिन लोड करत रहिस ना, तो ओला उठा के वो जेन ओकर मन के गोदाम होही, सुरक्षित जगह, ठंडकता वाला जगह, जेन रखे के जगह रहिथे, तेन जगह में रखे बर वो गाड़ी में लोड करके वो बाहर पड़े रहिस तेन ला ओहे में लेगे बर लोड करत रहिस हे, अउ हल्ला होगे, थोड़ा भगदड़ मच गे। ऐसे हरे भैया वो दिन के मामला, मैं गेट में ही रहेंव वो दिन। जी, जी। जैसे ग्रामीणों का कहना है कि जो गए थे उनके ऊपर एक, मतलब, मीटिंग वीटिंग भी किया जाएगा एक पंचायत के तौर पे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। देखो भैया, वो कहाथे ना, जेन लइका मन ह, ये बात तो मोरो तक आय रहिस हे कि जब भी भैया गांव में चौपाल लगही, वो दिन जैसे जेन जेन आदमी मन ह अतका बड़े घटना घटे के बाद 4 दिन बाद वो आग ठंडा नहीं होए, अउ तय बिना बताए फिर चल देस वहाँ। कंपनी के लिए। हाँ, वो काकर बर? वही प्रबंधन बर। अउ कल के डेट में तोला कुछ होतिस, तहाँ ले ओकर बाद तहाँ ले गांव वाले मन ला फिर हमला परेशानी होतिस, फिर वो हमन ला बोलतिस, तो भाई तय ह अतेक बड़े खतरा मोल लेके काकर केहे म तय उहाँ गेस? ये सब भी ओकर से जवाब तलब करना चाहिए। अउ अगर ओमन दोषी पाए जाही तो ओकर ऊपर उचित जेन हमर गांव में नीति संगत पंचायत मतलब हाँ, लोकल जेन पंचायत होही, चौपाल जेन भी निर्णय ली ओकर बर दंड स्वरूप या कुछ भी ओकर ऊपर कार्यवाही करही, ओला माने लगही। जी भैया। मानना पड़ेगा। जी भैया, जी भैया। हाँ, ये तो गांव के नियम ही है भैया कि गांव के चार झन सियान अगर कुछ नीति नियम बनात हे, ओकर से महूँ अलग नहीं जा सकूँ, नहीं, नहीं, अउ वो अलग नहीं जा सके भैया। जी भैया। हाँ। सामाजिक सद्भावना, एकता वाली जो जी, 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 जी भैया, जी। काबर भैया, ग्राम पंचायत, जैसे मैं सरपंच प्रतिनिधि हूँ भैया, लेकिन मैं ग्राम पंचायत के मुखिया जरूर हूँ, लेकिन स्थानीय जेन ग्रामीण व्यवस्था है, वो अकेला सरपंच, हाँ, मैं केवल सदस्य हूँ। काबर मोर से बड़े बड़े सियान मन है, ओमा हावय भैया ग्रामीण व्यवस्था में। जी भैया, मैं मात्र एक कार्यकर्ता हूँ, समझो, मेन सियान तो वही मन हरय। शासन प्रशासन की तरफ से क्या सहयोग मिल रहा है? शासन प्रशासन के तरफ से अब हमला का सहयोग भैया, वो आ हे प्रबंधन में हवय, व्यवस्था ला दुरुस्त करे बर लगे हे वो मन ह, कि जैसे भी है। जो ये फैक्ट्री है, वहाँ के जो आला अधिकारी होंगे, कर्मचारी होंगे, मालिक होंगे, उनसे बातचीत कुछ हुई? बीच में मोर से वो प्रबंधन के तरफ से एक फोन आए रहिस हे, वो ओकर कोई स्टाफ के होही। अच्छा। कि क्या माहौल है। अब चूंकि भैया मैं एक सरपंच प्रतिनिधि होता हूँ, तो प्रशासनिक अधिकारी मन ही मोर से संपर्क करही, प्रबंधन भी मोर से संपर्क करही, तो क्या हाल है, क्या हालचाल है, माहौल कैसा है, ये सब, तो वही सब। ग्रामीणों में कैसा हाँ, तो गाँव का आक्रोश है, माहौल जानने के लिए, तो मैं बोला गाँव का माहौल, भाई इतना बड़ा हादसा हो गया, माहौल तो खराब रहेगा, माहौल खराब है। और मेन ये है भैया, मैं उनको यही चीज़ उनको भी बोला कि जितनी जल्दी हो सके वो मेडिकल वाला प्रोसेस पूरा करके जो मृतक के परिजन है उनको जो भी उनका अवशेष मिले दे दे, जो मिले वो, जी, अवशेष जो है उनको ला दो। पहला तो मुख्य यही है, मेन वही है भैया कि उनका अंत्येष्टि कार्यक्रम है, हाँ, अवशेष मिल जाए और अंत्येष्टि कार्यक्रम वो तो होते रहेगा भैया। मेन हमारा भैया सबसे बड़ा चीज़ मांग है, जितनी जल्दी हो सके, जो 7 दिन का प्रोसेस बता रहे हैं, आज 3 दिन बीत ही गया, 3 दिन हो गया। तो 3 दिन जितनी जल्दी हो सके उसको ला दे और इनके सपुर्द कर दे, तो ये भी बेचारे अंतिम उनका जो संस्कार है अच्छे से कर ले, इनको आत्मा शांति मिलेगी, उनको भी आत्मा शांति मिलेगी। जी भैया, बस यही है।